राम राम बेटा, राम राम है। मैं थाने करवा चौथ की कहानी सुनाऊं। आ चौथ है जकी लंबो सुहाग हुवे, अच्छी तरिया घर में संपत्ति रहे, पति की उम्र मोटी हुवे, घर में अन्न धन लिछमी बापरे, अर कोई निर्धनियो हुवे तो बिंगे धन बापरे, निपुत्र हुवे तो पुत्र बापरे। तो आ चौथ माता बहुत ही अच्छी हुवे, इंगो व्रत राखो तो इंगो व्रत राखणो चाहिए बेटा थाने। सब देवता स्यूं आगे आपां गणेश जी महाराज की पूजा करां, तो ओ गणेश जी महाराज को ही व्रत है करवा चौथ को। इंगे मां आपके पति की उम्र लंबी हुवे, घर में संपत्ति बापरे, सुख संपत्ति रहे। तो लुगाई के तो सुहाग को ही सिणगार है बेटा, सुहाग नहीं है तो लुगाई को कोई जीवणो ही दरकार है। तो ई खातर ओ व्रत राखीजे तो बहुत ही अच्छो व्रत है बेटा। ओ सारी प्रेम हूँ व्रत राखियो, बहुत अच्छो व्रत है करवा चौथ को। आ चौथ माता की कहानी है बेटा। आ चौथ माता की कहानी आपां क्यामी सुणां, क्यामी व्रत राखां के लंबे सुहाग की खातर राखां। भी सुहाग भाग बण्यो रहे लुगाई को, तो सोहनी गौर बरगी रहे लुगाई। सुहाग के लारे लुगाई को सिणगार है। तो चौथ माता की कहानी है बेटा। कहानी मेरी पूरी सुनियो ध्यान लगा के, आगे शेयर करियो, लाइक करियो, मेरे चैनल सागे जुड़ियो। अब मैं थाने कहानी सुनाऊं चौथ माता की। तो सात देरानी जिठानी, एक बांगे नणंद ही। छोटी नणंद ही, बे भाभियां तो ले बापड़ी बरत राखे ही, बे तो सुहागण ही। अर बा जाणे कोनी, अर ही तो बा ब्याहेड़ी, पण छोटी उम्र में ब्याह दी। आगे छोटी ने फेरा दे देता, 5-5, 4-4 साल घालता कोनी, जवान होती जना भीर करता। तो बा कहे ना भाई, भाभी कहे म्हारो ब्याह करेड़े तो ब्याह तो मेरो ही करेड़े, मैं तो आ बरत राखूंगा। कहे बेटा तू छोटी है, तेरूं रह कोनी। कहे ना, मेरी भाभी राखे, मैं ही राखूं। बण तो बरत राख लियो, बरत राख लियो तो आपगे बे तो लिए ही आपकी माटी, चौका पोळी कर लिया, कहानी सुण ली, नणदी सुण ली। तो बे ये देखा टाबर है, इन आपां सहगार पहली करावां। तो अच्छी तरिया फल फ्रूट खुआ दिया, बी नणद ने कहानी कह दी, लाड प्यार हूँ बीने राखे बे भुरजाइयां। तो बा फल फ्रूट हूँ के वे टाबर ही, अर भूख लाग गई, दिन ढलियो, नणद बाई तो कलमलाईजगी। कलमलाईजगी जना बा कहे अब के करां, आ तो टाबर ही धको करके राख लियो, अर आ कलमलाईजगी, अब इने के देवां के। भाई कहे के अब थे इयां करो, तू तो मां भोजन बणा, अर मैं जाऊं टिब्बे गोले जाके आग जगाऊं, अर तू टिब्बे पर बैठ के चालणी लेके बाई ने चांद दिखाल दे के, जको आपां कहे इने भोजन करा दियां, आ टाबर है के। अंगत के है तो रोज ही बरत राखे, जो ए तो आपकी सत्तो ही रे जिसी, आ टाबर है। तो एक भाई तो आपकी टिब्बे के परले पासे जाके आग बाळ ली, माँ भोजन बनाण लागी, अर भुरजाइयां बींगी तैयारियां करे जिमाणे गी। अर एक भाई टिब्बे पर चालणी लेके बैठ गयो और एक भाई आयो, सात भाई आ, के बाई चाल चांद उग्यो, आपणे अर्घ लगा ले के। के जे भाभी आपणो चांद उग्यो, आपां अर्घ लगा ल्यां। के ना भाई, छोरियां को चांद उग्यो है, भगवान को चांद तो मोड़ा उगेगो, म्हे तो अर्घ कोन लगावां, थे ही लगा लियो के। के माँ भाभी अर्घ लगावा ही कोनी, भाभी के सागे मैं कहानी सुनी, सागे ही अर्घ लगाऊं। अर के नी बेटा, छोरियां को चांद उग्यो, तू ही अर्घ लगा ले। तो बा तो आपके लोटो ढालिए ही, अर आगी, आगे माँ थाल परूस दियो, अर भाई आगे थाल आगे मेल दियो, पानी को लोटो मेल दियो, धूपियो ल्या दियो। ले बाई, तू आपणे बरत खोल ले, धूपियो खे दे, तेरो चांद उग गयो। तो पहल पोत आपके धूपियो खे गे, अर माँ भेन जीमण लागी, जना बाल आ गयो। के देखी भिया के आज माऊ रसोई बनाई है, जको के माँ बाल रांध दिया। के बाई थे इत्ती जणियां सिर धोया, कोई बात नी, आगे है काढ़ दे, ओ कोई जो टाल दे। दूसरो मोरियो लेण लागी ना माखी आ गई। के भिया देखी इसे भोजन को के जीमूं, के माऊ कुकर बनाई है के ठा के। के कोई बात नी, ओ टाल दे बाई, और जीम ले तू। तीसरो मोरियो लेण लागी ना मुंह में ही कोन गयो, इतने में पति की सुनावणी आ गई। के भाई थारो जवाई विश्रामीज गयो, अर छोरी ने घाल दियो, अर लेण आया के। ले भाई, यो दिन में चांद उगायो तो फोड़ा पड़ गया, अब के करां? तो थाली के मां बो टको जद मेले के भी आपां कहानी सुणां। आजकल 10 रुपया मेलण लागी, पहला भाई दुआनी चुआनी हिस्से होता बे मेलती लुगाइयां। तो वो आपके टको मेलेड़ो, जना माँ बोली, ले बेटा, ओ सोना को टको है, तैं पहल पोत बरत राख्यो, तो मैं सोना को टको मेल्यो, पण तन्ने बरत फळाप्यो कोनी, ओ तेरे पल्ले बांधूं। जो तन्ने आक बोझो, कोई बंदो, कुत्तो, बिल्लो, जानवर कोई हुवे, तो तू सारां के पगां लागती जाई के। जो तन्ने इयां कह नी, सीळियो सुपतियो तेरे भाइयां का सुख देखी, तेरे पीर का सुख देखी, बिने ना दे। कोई तन्ने इयां कह दे नी, के भी सीळियो सुपतियो तू तेरे साईं का सुख देखी, बिने सोना को टको दे दे के तू। अले भाई उठ जा के। तो बी बेटी ने तो भीर कर दी। अर वा बेटी तो सागे भाई जावे, रोंती जावे, अर पल्ले बांधेड़ो वो भोजन तो है जी रह गयो, कोन जीमीजो। सारां का पगां लागती जावे, आगे कठे भाई गाड़ी नी मोटर नी, का तो ऊंट अर का पगां। तो पगां ही चाल्या जावे। तो जाता जाता ठेठ बारना के पूगी। तो सारा पूगे, जकां के पगां लागे, जका ही कहे भाई तेरे भाइयां का सुख देखी, तेरे पीर का सुख देखी, माँ बाप का सुख देखी। तो इयां के वो करया, के वो करया, छोटी सी नणद बारने के आगे खड़ी खड़ी रोवे। अर वो आपके पूलिये पर सुणाएड़ो, अर डीका बिने नुहा धुवा के भी आज तिंगी रथी चका। तो बा नणद है जकी आई भाज के सामने, ले भाई मेरी भाभी आगी, टाबर ही कोड करके आगी। बा आपकी बिंगे पगां लागी। जो बा नणद कहे, सीळियो सुपतियो तू मेरे भाई का सुख देखी भाभी, मेरो भाई तो पूलिये पर सुणा दियो, आंगणे में सुत्यो है। जना जा जागे बा, अर बिंगे पगां हाथ लगा के, अर बिंगे कन्ने बैठ गई। बे कहे, भाई मुंह दिखा दियो, बिने खड़ी करो, जको आपां चकां इने, जको ला सेडे लगावां के, अब के इने डीकी बोकर स्यो के। जन बा कहे, मैं चकण कोन द्यूं। के चकण कोन द्यूं, के करेगी के, सड़ जेगो के। बा भाजी गई नणद, माँ मेरी भाभी आई है, मने सोने को टको दियो है। के देख, मेरी तो लाल के आंगणे में पड़ी है माटी बनेड़ी, सोने का टक्का बांटे के बधाई बांटती फिरे, परने काढो इने के मने तो मुंह ही ना दिखाड़ो के। इने इसी ने ब्याही जको मेरो बेटो बिसरामीज गयो के। बा आगे बैठ गई। कोई विद्वान पंडित वो बोल्यो, भाई चौथ माता को दिन है, के ठा कोई चौथ को सिराप है और है, तो थे जिद ना करो, अर इंगी राख ना करो, आ कह बठी छोड़ दियो ई छोरे ने। के पंडित जी थे आप बूढ़ा सारा के गलत करन लाग रहे हो काम, के छोड़ दिया हो, गल जाएगो, सिड़ जाएगो, के छोड़ दिया इंगो के माटी को। के नहीं भाई, तो सात कोठरियां के अंदर आपके बिने कर दी, सातों कोठरियां के ताला मार दिया। के ले अब चको। तो चको बिने मरन कोन देणो बने, चौथ माता आगे आगे फिरे, मुरछा ही खुआ दी, तो सातों ही ताला झड़ गया। झड़ गया बन तो आगे चकण लग गया, पुठी सीढ़ी पकड़ ली। पंडित बोल्यो, रे भाई, इन छोरी ने कोई सिराप है, अर थे मानो केड़ो, इंगी राख ना करो, इने सुणा दियो महल में के ली जाके। तो भाई रोंता कूकता अर बिंगे पर बांधेड़ो है ज्यूं ज्यूं बिंगे महल में छोड़ी आया। छोड़ी आया तो बा आपकी कन्ने बैठ गई मांचे के सारे, अर बो बी पर सुत्यो। तो चौथ तो साल के मां 24 आवे, अंधेरी आवे, चानणी आवे, 12 चानणी आवे, 12 अंधेरी आवे, 24 चौथ आवे। तो बा आई चौथ को ही चौथ के पगां लागे। तो बाई नणंद है जकी बा सासू कहने के छाणस को रोटियो और नारियली में पानी देया के। के ले भाभी छाणस को रोटियो, अर के तू नारियल की खोपड़ी में पानी ले ले के। के ल्या भाई, बा ले गए मोरी मां कर गेर दिए। एक दिन भूखो को रहीज्यो नी, अर साल भर भूखी रहेगी। तो बा बैठी भूखी तिसी, बा नणद दैया अर बा बैठी रहे। आवे चौथ पगां लागे, आवे चौथ पगां लागे। काती की चौथ आई, आ काती की चौथ आई, जण इंगे पगां लागी, धोलिया धपोलिया करती आई, भाइयां प्यारी करुओ ले, मानस मारनी करुओ ले, हे त्यारी पापण करुओ ले, दिन में चांद उगाणी करुओ ले। तो बा कह के भाई मेरी गलती होगी, मन्ने ठा कोनी, भाइयां के लाडे श्री पहल पोत बरत राख्यो। चौथ माता मन्ने मेरो सुहाग दे दे, मुड़गे तो चांद ना दिखेगो तो दिन के ताई अर्घी कोन लगाऊं, ना ही भोग लगाऊं के। अर तू मेरो सुहाग मन्ने पुठो दे, मैं के देख्यो है? अर मैं बामण की बेटी हूँ, दूसरे के जा कोन सकूं। तो कह मेरे कन तो कोनी। अर तू आगे कह मिंगसर की चौथ आगी, बिंगे पगां लागी, माघी चौथ टपगी नी तो फेर तने सुहाग कोनी मिलेगो। के चंगा भाई। तो बा चौथ फेर आई तो बिंगे पगां लागी। तो बा धूलिया धपोलिया करती आई, भाइयां पैरी करूं ली, घणी बखवाली करूं ली, घणी रिसाली करूं ली, त्यारी पापण करूं ली। बिंगा पग पकड़िया के भाई मैं तो तने सिद्ध कर दी के बी माघी चौथ तने सुहाग दे सके के, और तने कोई सुहाग कोन दे के। जा भाई गणेश जी महाराज की तू चौथ करेगी तो बा तेरो सरजीवण कर सके, बिंगो तने सिराप है, अर मेरे कने कीं कोनी, मेरा पग छोड़। तो बा उठगी, उठगी तो आगे आपके डीकता डीकता बा माली चौथ तिलकुट आली फेर आगी। तो बा तो आंधी र मेह र कांकरा र बरसाती आवे जो कोई आंख ही ना उगड़े। भाज के बारे निकली, निकल के बिंगा पग पकड़िया, के छोड़ मेरा पग पापण के, परने हो के तू दुर्शन के, तू दिन में चांद उगा के पति ने विश्रामीज गयो और अब के तू मेरे पग और पकड़े। के कुकरी कर चौथ माता, अब तू मेरो सुहाग पुठो दे दे। अब मैं जित्ते ना चांद दिसेगो, जित्ते मैं ना अर्घ लगाऊं, ना मैं भोग लगाऊं, ना मैं अन्न पानी खाऊं। अर व्रत तेरा जरूर करूंगा, पण चौथ माता, अब मेरो सुहाग पुठो लौटा दे मने। तो मैं बामण की बेटी हूँ, दूसरो बर कोनी कर सकूं। अर मेरे सागे के हुई, मैं तो कुआरन डेपो ही तोड़ के अर जाऊंगा के। मेरे बाप के पीपली रहेगी मैं तो के। इयां करे चिटली आंगली बाढ़ के छिंटो दे ने के ना माता तू टप जे, अर ओ तो यहीं रह जी, फेर ओ तो विश्रामीज जेगो, अब मने जीवतो है जिते तो मने सुहाग दे सके तू। तो एक हाथ ऊं बिंगो पग पकड़े राख्यो, एक हाथ ऊं मने चौथ माता ही बिंगो काटे आंगली बा छिंटो दे, हर हर करतो बैठ्यो गो। चौथ माता तो आपके आलमेट हो गयो, आपके ठिकाने से उठ गई, अर बो आपकी सरजीवण हो गयो। तो हिंगलू ढोलियो बन गयो, फूलां की सेज बन गई, पूलिये पर सुनाएड़ो, सीढ़ी बांधेड़ी। अर बा बहू तो बैठी पगाने, छोरो बैठ्यो सिराने, दोनों आपका चौपड़ पासा खेले। तो नणद तो गई, दिन गई, के ले भाभी, छाण सगो रोटियो, नारियल की खोपड़ी में पानी, अर ले ले के ल्या नणद 36 प्रकार का भोजन है, आज म्हे दोनों ही जीमस्यां के। तो बन दोनों हाथ मांड्या, तो सोने को थाल बन गयो, चांदी को कचोळो बन गयो, दही को भरेड़ो वाटकियो, अर सुणो आपके जल को लोटो बन गयो, 36 प्रकार का भोजन बन गया। चौथ माता बीने टूठ गई, ले गेर बन तो थाली बिचाले मेल दी। नणद खड़ी खड़ी देखे, जना भाई सिर पर हाथ फेरियो, भुरजाई फेरियो, अर बा नणद आई भाजी नीचे। के माँ, मेरो भाई सदा ही पूलिये पर सुत्यो रहे, आज है नी, इसी सोहनी फूलां की सेज है, हिंगलो ढोलियो है, मेरी भाभी पगाने बैठी है, मेरे भाई सिराने बैठे है, चौपड़ पासा खेले है। दोनों हंसण लाग रहे हैं। माँ भी नारियल की खोपड़ी को पानी, रोटी को तो 36 प्रकार का भोजन बन गया। मेरे भाई भाभी दोनों जीमण लाग रहे हैं। क्या मिली जाके बठ सुनायो, नाम बिंगो है, गाम बिंगो है के, नाम तो मेरे को है, गाम बिंगो है। कोई आ गया है भाई, बैठे है बेटा, अक्षय बेटा है, तो सिड़ गया है, वो तो अपने सूख गयो है, 12 महीना हो गया। के ना माँ, मेरो ही भाई है, सगी है के। तो वो बाप अंध हो गयो रोंतो रोंतो। बाप कहे, मन्ने ले चाल बेटा, मेरो बेटो है तो मेरी आंख्यां उघड़ जीसी। अर इन्हें मरण दे परने के, इंगी ना मान, तू मन्ने ले चाल पकड़ के। तो बाप चढ़े पेड़ियां पर, तीन पेड़ी रह्यो, जद आपके बेटे को बालां बुग्गी दिसी बेटे की, तो बाप आंख्यां झिमझिमाण लाग्यो। दूसरी पेड़ी चढ़्यो तो बाप ने दिसण लाग्यो, तीसरी पेड़ी चढ़्यो तो आपका बेटो और बहू दोनों भाज भाज के माचा पर खड़्या होया, अर बाप के पगां लागे, अर बाप है जको बहू के पगां लागे। के सुसरा, उल्टी गंगा गलने ना हो, थे म्हारा बाप हो, म्हे थारे पगां लागस्यां, अर म्हे थारे बेटी बेटा, थे म्हारे पगां क्यां में लागो? के बेटा, तू मोटी है, 12 महीना से गए मेरे बेटे ने सरजीवण कर लियो, अर मैं थारूं छोटी हूँ, मैं बाल के राख कर दियो, अर बेटे पर तो दूब उग गया वार के। बेटा, अब मने बता दे के के कारण मेरे बेटे ने मूर्छा आई, के कारण मेरे बेटो सरजीवण होयो है के। के बाबा, मैं छोटी ही, छोटी उम्र में मने ब्याह दी, मेरी भाभियां बरत राख्यो, मैं कोड करके बरत राख लियो। अर मैं कलमलाईज गी, मेरी भाभी भाई ने दया आई, जको बा टिब्बे का ओले आग जगा के चालणी में चांद दिखाड़ दियो मने आग गो। अर बिंगो मैं अर्घ लगा के माँ भोजन बना दियो, आगे जीमण लागी। जद चौथ माता को सिराप मने लाग्यो, पहले मोरिये में बाल है, दूसरे माथे, तीसरे में आपके बेटे की सुनावणी उठगी। तो बाबा मेरू भोजन ही कोनी खाईज्यो, चौथ माता के सिराप स्यूं मने रंडेपो ही आ गयो। तो मेरी माँ सोने को टको घाल्यो, के जको तने इयां कह नी के छीलियो सपूतियो तेरे साईं का सुख देखी, बिने सोने को टको दे दी। मेरी नणद बारना खड़ी, बण मने इयां कह्यो के तू मेरे भाई का सुख देखी। मैं बिने सोने को टको दे दियो। जद मैं ले गई महल में सोई, भई मेरी चौथ माता मने सुहाग देसी, तो जद ही मैं ले गई नीचे उतरूंगा। कछे बेटी तू सत की है, तैं सत को व्रत कर्यो, तो ओ व्रत सबने करनो चाहिए। तो मेरो बेटो 12 महीना ऊं सरजीवण हो गयो। तो ले बेटी, अब तने बता क्यूकर ले जाऊं मैं बधार के, तने छोटी ने ब्याह के छोड़िया है, मैं तो भेली ले आया तेरी। के बाबा पेड़ी लगा दे, म्हे लारले गेट उतरांगा, अर फेर जिसा ब्याह में बिसा ई ढोल ढमका करके, अर अच्छी तरिया मने घरे बधार के ले चालो। म्हे थारा बेटा बहू रेस्यां, थे म्हारा माँ बाप रेस्यो। म्हे थाने कमा के घालस्यां, थे खाइयो, थारी सेवा करस्यां म्हे। तो नीचे आयो भाज के, के चाल, अब मैं जाऊं के जको ढोल ढमका ल्याऊं और गाम ने नूतो दे के आऊं और आपणो बेटो है, आपणी बहू है, आपां तो बधार के ल्यास्यां। के किसा बेटा है, किसी बहू है, केड़ा कित्ता बेटा आवे है, कित्ता जावे है। के तू पुगायो मां पड़े, मैं तो मेरे बेटे बहू ने बधार के ल्यास्यूं, के मेरो है बेटो। तो कहे बीने कहे, मेरी सासू ने कह दो चाम की चोली पहर ले, लोह की कनात ताण ले। जे बींको जन्म देड़ो बेटो है, तो बींकी बत्तीसों धार 30 सालां बाद में छूटेगी। मेरो ओलो धोलो सी बेटे की दाढ़ी मूछ में पड़सी, तो मने बधार ले, नी तो मैं बनवास चल्या जावांगा, बीने तो मैं छोड़ूं कोनी। अब मैं दूसरो किन्ने देखूं, मेरे तो ही है। अर जी करे थने बधार लियो के। जद आपके वो तो लियायो तो गाम का कह रे, 12 महीना बींको बेटो सरजीवण होया, आपां चालां। तो एक ने बुलावा चार आया, सो गाम कट्ठो हो गयो। पेड़ी लगा के लार कर बहू बेटे ने उतार लिया। सासू तो नाली में लोटो भर लियो, ज्वार का भोडा घाल लिया, फुटड़ी थाली ले ली, अर चाम की चोली पहर ली, लोह की कनात ताण ली, ले के चाल पड़ी। तो सुसरो कहे, तू चाल, बधार आपणा बेटा बहू आपणा है का। तो वा बधारने गई, तो अच्छो आपके सोने को थाल बण गयो, सीप भरी डब्बी संदूर की बण गई, अर अच्छो आपके जल गो लोटो बण गयो, मोतियां का आखा बण गया, बारना के गई तने। जद बींकी आंख खुली के बेटो तो तेरो ही है, देख तू तो हिस्सा ले ज्वार का भोडा, नाली मो पानी, के सोहना सुंदर बण गई थाली तेरी, अब देखूं। तो बत्तीसों धार छूटी तो चाम की चोली मां करे, 30 साल को बेटो हो गयो, जद बींके दूध कठूं आओ, बहू को और बेटे को मुंह धोलो हो गयो। के ले सुसरा, अब लोह की कनात पासे करे, अर जे थारो बेटो है जो तो मने बधार लियो, थारो ना है तो मेरो तो आदमी है, मैं तीने छोड़ूं कोनी अब। अर मने बनवास दे दियो, मैं चल्या जावांगा। के ना बेटी, मैं तो तने छोड़ूं कोनी, तू सत की है, मेरो बेटो सरजीवण कर लियो। अर आ ना बधारेगी तो मैं बधारस्यूं बेटा, मैं काढ़स्यूं थारे टीको। तो फेर सासू है जकी बांगा टीको काढ़ियो, आरती करी, बधार के लेगी। ले भाई, मेरो बेटो सरजीवण हो गयो के मेरी बहू ने चौथ माता को सिराप हो, अब कोई दिन में चांद ना उगाइयो, बिना चांद उगे भोग ना लगाइयो, अर्घ ना लगाइयो, चौथ माता का व्रत करो तो सपूर्ण चांद देखे, सिर्फ चांद ने ही अर्घ लगा के अर भोग लगाइयो। तो ओ भाई चौथ है, इंगो व्रत राखो तो ए मरेड़ा ही सरजीवण होवे, तो सुहाग भाग लंबो रहे। सुहागो ही व्रत ओ है बेटा, राखणो चाहिए। तो ओ भाई कहता ने, सुनता ने, हंकारा देता ने, सब ने चौथ माता टूटनी चाहिए, सारा को सुहाग भाग बण्यो राखणो चाहिए। राम ही राम बेटा, मेरी कहानी थाने अच्छी लागे, शेयर करियो, लाइक करियो, मेरे चैनल सागे थे जुड़ियो, मेरी कहानी सुनियो, सोहनी प्रेम हूं व्रत राखियो, अर कहानी सुनियो मेरी। राम ही राम। मैं थाने गणेश जी की कथा, एक छोटी सी थाने गणेश जी की कथा सुनाऊं। तो दो बेन भाई हा, दो बेन भाई हा, तो बा बेन है नी जकी भाई को मुंह देख के रोटी खाती। तो बी बेन ने ब्याह दी, बा सासरे उठ गई, सासरे उठ गई तो बा बेगी उठ के सारो काम कर ले, अर कर गे काम, अर फेर आवे दबा दब पीर गे मां। पीर आवे तो बा पगां ही आवे, पगां बाणी। राह गा मां एक पीपल गो पेड़, बी पेड़ के सारे गणेश जी की मूर्ति मेलेड़ी। तो बा आंती अर नमस्कार करे, हे गणेश जी महाराज, लंबो सुहाग देई, लंबो पीर देई, मने लंबो पीर लंबो सुहाग चाहिए गणेश जी महाराज, तेरे आगे नमस्कार। तो बा नमस्कार करके आवे, आगे भाई को मुंह देख के पुठी जावे। तो जांती बा तो आ ई बात कहे के हे गणेश जी महाराज, लंबो सुहाग देई, लंबो पीर देई। तो दोनों चीज मांग लिया, फिर जागे बा रोटी जीमे। तो कई दिन हो गया, तो बा भाभी इयां कोनी कहे भी तू रोज क्यों आवे, अर बे सासर आला इयां कोनी कहे भी तू रोज के ल्यावे। के ले इंगो नेम है बापड़ी को, जाण दे, आपणो के लिए काम कर दियो, आपके भाई को मुंह देख गया आवे। तो ब्याही जकी जद तो सासरों में आवे जदी भाई को मुंह देखे, कुंवारी तो घरे ही देख लेंती। तो बा एक दिन आई जो कणी झाड़ी काटी जको बिंगा कांटा खिंड रिया। तो बा आपकी सीधी राह रा या बो करीबन राह कोनी छोड़्यो, कांटा गड गया तो गड गया आगे। कहे गणेश जी महाराज, लंबो पीर देई, लंबो सासरो सुहाग देई, मने दोनों चीज लंबो सुहाग अर लंबो पीर देई कहे। तेरे कनूं आ ई इंछा मांगूं। तो इयां मांगेर बा चाल पड़ी, जागे भाई को मुंह देखे बैठगी। बैठगी जद बा इयां कहे, बाई तेरे पगां के के हो गयो? तेरे पगां के लोही आ रही है? के बाई मेरे पगां के भाभी कांटा, राह में कणी झाड़ी काटी, मैं राह छोड़्यो कोनी, अर कांटा के ऊपर करी आगी जो मेरे कांटा गड गया कहे। के देख बापड़ी का नेम है भाई के मुंह देखण को, जो थे जाओ जो बाई के कांटा गड गया, जको राह बाहर के साफ कर गया हो आज के। बेचारी गणेश जी की तो पूजा करे, थारो ही मुंह देखण आवे आ, अर सारो काम करे, अंधेरे उठ गए, फिर भाजे थारो मुंह देखण खातर, थे इतनी दया कोनी देख सको बेन की। भाई चाल्यो कुहाड़ी ले गए, सार सारली झाड़ी झूड़ी कीकर काकर सारी काट कूट के सारी बाहर झाड़ के परने फेंक दी। तो बिने इयां ठा कोनी के आ मूर्ति है, इने मैं ना फेंकूं। तो बण तो गणेश जी की मूर्ति परने फेंक दी। बा खेरड़ी की कोई झाड़को खड़्यो खेरड़े को, बिंगा मां जा पड़ी। बी में जा पड़ी तो बा भेन तो दूसरे दिन आई, भेन तो घरूं चाली अर भाई बिसरामीज गयो। भाई बिसरामीज गयो तो भेन तो आपकी चाली आवे अर आगे के भाई, राह तो साफ कर्यो पड़्यो, सारो बारे झाड़्यो पड़्यो, आज सुणो, मेरी मूर्ति कठे गई, मैं गणेश जी बिना नमस्कार किने करूं कर, अब के करूं? तो ले भाई गणेश जी महाराज, मूर्ति तो कोई ले गयो, पण मैं तो तेरो नाम ले गई अर तेरे चरणां में शीश निवा दियो। के भी हे गणेश जी महाराज, लंबो सुहाग देई, लंबो मेरो पीर देई मने। तो इयां कह गए, अर बठूं बा चाले, जब बी भाई ने रथी चके गाम का आदमी। रथी चके ने बा भाभी रोंती रोंती कह रे, भाई रुक जाओ, एकर चको ना। के क्यों? अब इंगो के करेगी, बाल के आवां। के ना, एकर मेरी नणंद आवेगी, अर बा भाई को मुंह देख के रोटी खाएगी, आज देख लेगी, तड़के किंगो देखेगी? के तड़काली तो तड़के ही जाणी है, आज तो बापड़ी देख लेगी भाई को मुंह। के चाली आवे भाई, ये रास्ते में ही होली, के आण आली है मेरी नणंद, रुक जाओ। तो बा पुठी मुड़ गए, बा आण लागी। जद बो गणेश जी बोल्यो के भाई, तैं तो तेरो नेम तोड़्यो कोनी, अर मैं खेरड़ी के मां पड़्यो हूं, का खेरड़ी को झाड़को है नी, मैं पड़्यो हूं, मैं तो फेंक दियो मने। अर तू इयां कर, ई खेरड़ी का सात पत्ता ले जा, अर तू लंबो पीर लंबो सुहाग मांगे मेरे कनूं रोज की। तो ए तू दूध में घोल के तेरे भाई ने पा दे, तेरो भाई जीवतो हो जेगो। अर के ए पत्ता तोड़ के ले जा पुठी आ तू। तो बा तो पुठी देख्यो मुड़गे, देखे तो लारने कोई कोनी भाई, बोल्यो कुण है? गणेश जी महाराज जी की आवाज आई है मने। तो पुठी गई जागे, अर खेरड़ी का पत्ता तोड़न लागी, गणेश जी की फोटो आगा आगी, तो बीने करगे नमस्कार है, अर आपगे पीपल के पेड़ नीचे मेल आई फोटो तो, अर भाई का सात पत्ता लिए भाई खातर घरे आ गई। कह ले भाई मेरी नणंद आगी, मुंह दिखाल दियो। बा सीधी मां गई, मां जागे दूध ल्याई, दूध ल्या गे, अर के घोल गे, भाई रुको का एकर, मैं फेर देखस्यूं मुंह। बे रुक गया, भाई अब ला मुंह देख लिया, फेर चक्कां। ल्या गे पत्ता घोल गे, भाई ने पाया, भाई तो खड़्यो हो गयो। खड़्यो हो गयो जद ले के नणद ने डीकी तो सरजीवणो कर लियो, नणद ने ना डीकूं आरे। मेरी नणद तो बापड़ी बहुत सत आली है, बहुत आपको सत में चाली। अर आपके भाई को निता नेम राख्यो, तो देख तू आपकी गणेश जी महाराज की फोटो सींचणे स्यूं अर आपकी सेवा करणे स्यूं आपको भाई बचा लियो के। तो ये गणेश जी महाराज जिस्यो बी बेन के भाई ने सरजीवण करियो नी, बिस्या सबने सरजीवण करी। बण लंबो सुहाग मांग्यो, लंबो पीर मांग्यो। जे भाई मुक जा तो पीर कठे हो? तो भाई सरजीवण हो गयो तो बिंगो लंबो पीर रह गयो, लंबो ही सुहाग रह गयो। तो भाई आ गणेश जी महाराज की कथा है बेटा, सुणता ने, कहता ने, हंकारा देता ने, सबने ही गणेश जी महाराज टूठणा चाहिए। सबने लंबो पीर ला दे, लंबो सुहाग ला दे। तो बेटा थाने मेरी कथा अच्छी लागे तो मेरो चैनल लाइक करो, मेरो चैनल आगे बढ़ाओ। और मैं थाने गणेश जी की कथा कह दी बेटा, व्रत राखो तो ही कह दियो, ना व्रत राखो और व्रत राखो तो ही गणेश जी महाराज की कथा सागे कह लियो तो बहुत ही अच्छी है बेटा। तो लंबा सुहाग की, लंबा पीर की, राम ही राम।